श्री राम। श्री राम। श्री राम। मंगल भवन अमंगल हारी। द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। सिया राम मैं सब जग जानी। करूं प्रणाम जोरि जोग पानी। भारत माँ के रतन बेटा, बढ़िया आयेंव रे। मोरे भारत माँ के रतन बेटा, बढ़िया आयेंव रे। मैं छत्तीसगढ़िया आयेंव रे। मैं छत्तीसगढ़िया आयेंव रे। माटी ला खाथंव, सोना उगाथंव, धरती दाई के मान बढ़ाथंव। माटी ला खाथंव, सोना उगाथंव, धरती दाई के मान बढ़ाथंव। मोरे ही जिनगानी के मैं बढ़िया आयेंव रे। किसन के बड़ भैया मैं हल धरिया आयेंव रे। मैं छत्तीसगढ़िया आयेंव रे। मैं छत्तीसगढ़िया आयेंव रे। प्रेम से बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय, राजा रामचंद्र की जय, हनुमंत लला महाराज की जय, ग्राम के समस्त देवी देवता की जय। मैं कहूँ छत्तीसगढ़िया, आप सब मिलके एक बार जोरदार जयकार लगाहू, दोनों हाथ ऊपर करके, सबले बढ़िया। हम सब ला अभिमान हे कि छत्तीसगढ़ के माटी महतारी कोरा पवित्र गौरव जनम ले हे। अइसन माटी महतारी ला हम प्रणाम करथन अउ छत्तीसगढ़िया सबले बढ़िया के जयकार हम सब मिलके एक बार लगाथन। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। बहुत कम आवाज आत हे दाई हो। बलदेवपुर संगीत के नगरी हे खैरागढ़। संस्कारधानी राजनांदगांव के ऐसे प्रसिद्ध गांव, भक्तिमय, संगीतमय, धर्म के नगरी हे बलदेवपुर गांव। हमला अइसे लगत हे जानो मानो कोनो हॉस्पिटल में आप मन बैठे हो कस। अइसे महसूस मत हो। चलो दोनों हाथ ऊपर करके, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। कोन ओड़िया कथे ते हा? ये रे। ले ठीक हे। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, बासी खाथे हड़िया हड़िया। तेकर सेती छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। आवव, छत्तीसगढ़ महतारी पवित्र कोरा म विराजमान हे बलदेवपुर गांव। भक्तिमय संगीतमय श्री राम कथा के पवित्र गंगा बहत हे। ग्राम के समस्त नर नारी मन ला, बाल वृद्ध संगवारी मन ला, देवी स्वरूप महतारी मन ला, छोटे छोटे लइका, बुजुर्ग सियान, नौजवान साथी मन ला, ज्ञान के गंगा अउ संगीत के सरयू म गोता लगावत, डुबकइया लगावत बइठे धर्म के मंच म छत्तीसगढ़ के मशहूर संचालक आदरणीय भूपेंद्र निषाद जी, संगम मानस परिवार बलदेवपुर के आदरणीय मित्र साथी मन ला, आयोजक समिति, बुजुर्ग सियान, नौजवान साथी मन ला, सबके श्री चरण कमल में श्रद्धा के फूल मानस परिवार मुनगा से झलक जिला महासमुंद के नान्हे नान्हे लइका मन की ओर से सत सत नमन, सादर प्रणाम। एक बार ताली बजा के स्वीकार कर लो। आप सब ला देख के मोला एक बात याद आथे, जिसे लोग पसंद करते हैं वे सांसद में बैठते हैं, जिसे लोग पसंद करते हैं वे सांसद में बैठते हैं, और जिसे परमात्मा राम पसंद करते हैं वो तो बलदेवपुर के मानस मंच में बैठते हैं, बलदेवपुर के मानस मंच में बैठते हैं। ऐसे परम अनुरागी वृंद सज्जन, आप सबके श्री चरण में प्रणाम करते बलदेवपुर के आवव माता शीतला, दुर्गा दाई अउ इहाँ समस्त देवी देवता के चरण में चलन। ओकर पहिली एक भाव माता के चरण में। धोई धोई चरण पखारबो मोर शीतला दाई। धोई धोई चरण पखारो। धोई धोई चरण पखारबो छत्तीसगढ़ माई। धोई धोई चरण पखारो। आस लेके आए हो, विश्वास लेके आए हो, आस लेके आए हो, विश्वास लेके आए हो। श्रद्धा के फूल चढ़ावो बलदेवपुर के महामाई। धोई धोई चरण पखारो। चलो मधुर मधुर ताली के साथ माता शीतला जी के दरबार चले। मोर शीतला दाई के दुआर, जवइया ला नीक लागे ना। मोर शीतला दाई के दुआर, जवइया ला नीक लागे ना। मोर शीतला दाई के दुआर, जवइया ला अवइया ला नीक लागे वो, अवइया ला नीक लागे ना। जवइया ला नीक लागे वो, अवइया ला नीक लागे ना। ओ, धरती झूमे नाचत हे अकास, गवइया ला नीक लागे ना। मोर शीतला दाई के दुआर, जवइया ला नीक लागे ना। जय हो माई। जय हो। आमा अमली तरी डबरी चिरई चहचहाए, चिरई चहचहाए, चिरई चहचहाए। ओ, मोहनी सुघर दिखे रूप, सबके मन ल भाए, सबके मन ल भाए, सबके मन ल भाए। देखइया ला नीक लागे ना, अवइया ला नीक लागे ना। देखइया ला नीक लागे ना, गवइया ला नीक लागे ना। ओ, मोर शीतला दाई के दुआर, जवइया ला नीक लागे ना। मोर शीतला दाई के दरबार, जवइया ला नीक लागे ना। उसरी पारी देवता सबो मिलजुल के आए, मिलजुल के आए, मिलजुल के आए हो। छै भगत मिलके सुघर श्रद्धा फूल चढ़ाए, श्रद्धा फूल चढ़ावे, श्रद्धा फूल चढ़ावे। ओ, गवइया ला नीक लागे ना, जवइया ला नीक लागे ना, गवइया ला नीक लागे ना, जवइया ला नीक लागे ना। ओ, मोर शीतला दाई के दरबार, अवइया ला नीक लागे ना। मोर शीतला दाई के दुआर, अवइया ला नीक लागे ना। गवइया ला नीक लागे ना, अवइया ला नीक लागे ना। जवइया ला नीक लागे ना, अवइया ला नीक लागे ना। ओ, मोर शीतला दाई के दुआर, जवइया ला नीक लागे ना। मोर शीतला दाई के दरबार, अवइया ला नीक लागे ना। मोर शीतला दाई के दुआर, अवइया ला नीक लागे ना। मोर शीतला दाई के दुआर, अवइया ला नीक लागे ना। मोर शीतला दाई के दुआर, अवइया ला नीक लागे ना। मोर शीतला दाई के दुआर, अवइया ला नीक लागे ना। प्रेम से बोलो शीतला मैया की जय। लखन सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। लाल देह लाली लसे अरु धर लाल लंगोर। वज्र देह दानव दलन जय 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 कपीश्वर। पवन तनय संकट हरनम, मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुरभूप। लखन सिया रामचंद्र की जय। परम आदरणीय मानस ग्राम बलदेवपुर के राम कथा सुनइया, गोधूली बेला में, संध्याकालीन बेला में आप सबके दर्शन के सौभाग्य हमर जम्मो संगवारी मन ला होए हे। अउ बड़ा सौभाग्य के बात हे, हमर छत्तीसगढ़ के एक भव्य मंच, जे मंच के जो शोर हे पूरा, ओकर एक मर्यादा हे, प्रतिष्ठा हे पूरा छत्तीसगढ़ में बलदेवपुर मंच के। और यहाँ ना जाने कतको बड़े बड़े महान फनकार, कलाकार ये मंच से आप सबके बीच में कार्यक्रम दे करके जाथे। बात अतके हे सियान ददा हो, ये सब आप मन के मया दुलार हे। कलाकार ला सम्मान, बढ़ोतरी देना, ओकर उत्साहवर्धन करना कोन करही, है ना? ओकर चाहने वाला करही। अउ हमर तो बड़ा सौभाग्य, नहीं नहीं में पांचवा छठवां बार होही कथों बलदेवपुर में आत, एव तेव करके, है नी? 2000 लगभग 9-10 से जब यात्रा चलत हे अनवरत, यही मंच में जब पांच मंच रहाय, अब तुमन हाँसहू हो, अभी के समय में गोला बजइया घलो 400 नहीं ले, उसने हर मंच में 400, 500 रहा। हमर लोमस गुरुजी जानत हे, है ना? अउ आप मन सब्बे जानत हो, जतका सियान मन जानत हो। एक ललक रहाय कि राम कथा पढ़े बर जाना है, मतलब जाना है। अब देखो, सब चीज बाढ़ गे, है नी? गाड़ी घोड़ा के साइज घलो बाढ़ गे। ओ समय वेन में आत रहेन, खेटखेटहा वेन रहा एक ठा, तो ओमे चल जाय गा। सिलेंडर आइस ओकर बाद, सिलेंडर लगे वाला, तो ओमे चल जाय। एक ठा सिलेंडर आ जाके लेके पहुंचा दे, हाँ, 400-500 में हो जाय। अब सबेच बढ़ गे हे, त अब मंडली वाला मन के खर्चा घलो बढ़ गे हे, परिवार बढ़ गे हे, त है नी भाई? अब मंच घलो बढ़ गे, अतेक बड़ मंच पहिली घलो नहीं बनत रहिस, सिंपल बने, सामान्य बने, है ना? तो सब चीज बढ़त हे। राम कथा के पढ़ने वाला भी बढ़ गे, मानस मंडली भी बढ़ गे, दिनों दिन नवा नवा मानस मंडली, है ना? और बढ़ना अच्छा बात हे, बढ़ना अच्छा बात हे, घटना बेकार बात हे, है ना? और मानस मंच के आयोजन भी बहुत सारा हे, भागवत होथे, रामायण होथे, हर चीज होथे, है ना? मात्र सब चीज के बढ़ोतरी अच्छा लगथे गुरुजी, एक ठन चीज के बढ़ोतरी अच्छा नहीं लगे। का चीज बताओं? अहंकार के बढ़ोतरी। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय हो। और जो मूल मोला प्रसंग मिले हे, शायद यही में एकर बिंदु केंद्रित हे अहंकार के ऊपर। रामचरित मानस हम सबला, सब तरफ से हमन ला प्रेरित करथे, संकेत करथे, जाने वो दीदी हो, है ना? एमे अब बहू कैसे बनना हे, सास कैसे बनना हे, हैं? भाई कैसे बनना हे, बेटा कैसे बनना हे, बाप कैसे बनना हे, अउ मित्र कैसे बनना हे, सखा कैसे बनना हे, हाँ, प्रजा ल कैसे चलाना हे, का चीज नहीं हे। चारहु वेद पुराण अष्टदश छवो शास्त्र सब ग्रंथन को रस। हमर गुरुजी कहय, 100 ठन पिपरी ल झन खा, एक ठन डूमर ल खा ले, है ना? तो वही गुरुजी के बात याद आथे, छोटे छोटे में सुनन, आज वो सच होथे। मानस के हर एक प्रसंग में, और जो मोला प्रसंग मिले हे बड़ा भाव से, हमर आदरणीय संचालक, हमर परम मित्र भाई निषाद जी हमला दे हे, आदेश करे हे कि एमे चर्चा करना हे, प्रयास करबो, लेकिन ये भाव लेकर के का, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर, तेरा तुझको सौंपता, प्रभु क्या लागे है मोर। बुद्धि क्षमता के अनुसार, अपन ज्ञान के अनुसार, अपन विचार के अनुसार, है नी, जतका दुरिहा ले थाह लगा सकबो, लगाबो, है नी? मानस गंगा में त अच्छा नहाए बर, डुफले सकबो, डुफल ऊपर म डुफलबो, का होही? पवित्र त होना चाहिए। गहरई में जाबे तभो ले ओतकेच पन फिजबे, ऊपर में रबे नहाबे ओतकेच पन फिजबे, एक घांव बूड़ के निकलबे तभो ले ओतकेच पन फिजबे, है ना? तो आवव प्रयास करबो। बालकांड दोहा क्रमांक 271। रे नृप बालक काल बस, बोलत तोहि न संभार। धनु ही सम त्रिपुरारी धनु, विदित सकल संसार। बड़ा सुंदर से अर्थ है, आप सब मानस मर्मज्ञ हो, जानत हो। लक्ष्मण जी महाराज उठ के खड़े हो गे और परशुराम जी जैसे धनुष के टूटे के संकेत ला पाइस, भयंकर वहां कहना चाहिए, शिव जी के अलवा जलवा धनुष नहीं होय, वो शिव जी के धनुष है, है ना भाई? दधीचि ऋषि के हड्डी से बने हुए गांडीव धनुष, एकर नाम का है? एको झन जानथव अपन रामायण में? त नहीं जानो, तुमन ला पूछत हों मैं, पूछहूं, ठीक है? एक आध भजन के बाद बता दो। चलो, अभी एला सस्पेंस रखे रहता है, नहीं भाई? ठीक, धनुष के नाम ला बताहू, आप मन के लिए पहेली मैं देथों, ओकर बाद मैं बताहूं, मोर जिम्मेदारी, ठीक है? तो चलो, वो धनुष बनिस और दधीचि ऋषि के, है नहीं भाई, छाती के हड्डी से जो वज्र बनिस, ओला इंद्र रखिस। ऐसे ऐसे सब देवता मन के बंटवारा में, या फिर कहना चाहिए ओकर कोई न कोई विशेष कारण से ओकर निर्माण करे गिस दधीचि ऋषि के, है ना? अतका महात्मा रहिसे वो, अतका पुण्यात्मा रहिसे। तो सज्जनों, आज राजा जनक के यहाँ पूरा सब दिशा से राजा मन आए हैं। आओ, सब दिशा से राजा मन आए हैं, सब राज्य के आए हैं, लेकिन धनुष ला कोई तिल भर भी हिला नहीं सकिस। आगे के कथा ला आप सब जानत हो, है ना? ओ भगवान राम जी प्रणाम करिस, सबसे पहली तो भोलेनाथ जी के सुमिरन करिस, धनुष ला प्रणाम करिस और बड़ा ही विनम्रता के साथ। अब एक चीज यहाँ मैं आप सब ला बताना चाहत हूँ, अहंकार ला अहंकार से तोड़े नहीं जा सके, अहंकार ला विनम्रता से ही तोड़े जा सकथे। बोल सियावर रामचंद्र की जय। आगी लागी म बुझा डारबे वो, हैं? अभी आगी के बारे के बेरा है, खमखरहा बेरा कथे ला, कन्हो रांधे जाना है, कन्हो छांदे जाना है, कन्हो ल बांधे जाना है, चल दे। अभी ऐसे गौ माता मन ऐसे पूरा गाय गरुआ आए हे, अउ सब ला बांधे बर जाना है, दूध ला दुहे बर जाना है, त छांदना है तब तो दुहबे, अउ भात साग ला कोन दिही, है नी? तो रांधे बर, छांदे बर, बांधे बर, ये सब के में जाना तो सब आही, अतका पक्का है। तो राजा जनक के यहाँ जब वो धनुष के, है ना, प्रत्यंचा चढ़ाइस भगवान राम हा उठा करके, तो पूरा तीनों लोक 14 भुवन में टंकार जो टूटे के, है ना, बीच से ओकर जो टूटे के ध्वनि है, और सीधा गिस परशुराम जी महाराज उठ गे, बइठे रहिस तप में ते उठ गे, फरसा ल धरिस, जान डारिस, मोर आराध्य देवता, मोर इष्ट देव शिव जी के धनुष ला तोड़ने वाला कोन हे संसार में? ए जन्म लेने कहाँ आगे हे, जन्म लेके तोड़इया कोन हे? फरसा धर के दंदन, दंदन, दंदन राजा जनक के दरबार में आगे। सब राजा कांपत हे, सब राजा कांपत हे। काबर? परशुराम जी महाराज ह छतरी ल, आओ, 36 के आंकड़ा रहिस हे, है नहीं भाई? 21 बार पृथ्वी से हीन करे रहिस हे, है नहीं? ओ सहस्त्र बाहु, वहू ह ओला डर्राय। तो ऐसे परशुराम जी के भयंकर, जैसे अभी पुष्पा कहे नहीं, तइसने टाइप से उदाहरण बता दे तो लइका मन ज्यादा कथे, है नहीं? हाँ, पुष्पराज। अउ सब कोई देखबे त पुष्पराज ही बनत हे। हमर आर्गन वाला के थोड़ा तैयारी चलत हे। ओकर नामे हे भाई, उसने पुष्पराज ठाकुर, ओला राजा कथन हमन। है? तो वैसे जे भयंकर दबदबा जी, अउ परशुराम ला सब डर्राय जी। आओ, ओकर देखो, सीधा घेंचे ल काटे ना। हाँ, आगे राजसभा में कौन है जो मेरे इष्ट देव धनुष, है ना, शिव जी के धनुष को भंग किया? अब कोई डर्रात हे, कपकपात हे। आओ, सीता घलो डर्राइस, सीता घलो डर्रा गे। अब का होही, कहीं मार काट मत हो जाए, है नी? सीता ला जब डरत देखिस न, गोस्वामी जी लिखे हे करा, है ना, सभय बिलोके लोग सब जानि जानकी भीरू। जब जानकी माता सीता ह डर्राइस, तो ओला देखिस भगवान राम ह। हृदय न हर्ष विषाद कछु बोले रघुबीरू। तब भगवान राम बोलिस कि हे गुरुदेव, हे प्रभु, हे स्वामी, आपके कोई दास ही तोड़े होही एला। कतका विनम्रता से बोलिस, देखो, मैं तोड़ा हूं कि नहीं का? अब आजकल के मन, अरे, ये काय कथे, ये बलदेवपुर में एक ठन पथरा रहिस, तेला कोन उठाइस? ओ आघू म छाती ठोंक, मैं उठाय हंव। कोन हस जी? मैं। मोर नाव नइ जानस गा? अच्छा, तो अपन नाव ला पहिली बताथे, मैं उठाय हंव कहिके। लेकिन भगवान के देखो भाव कि मैं तोड़े हंव कहिके नइ किहिस ओ, आपके दास ही कोई तोड़े हे, अउ आघू म आके खड़ा होगे, है ना? नाथ शंभु धनु भंज निहारा। भगवान ह विनम्रता के साथ में परशुराम जी के साथ संवाद करत हे, है ना? लेकिन कहिथे ना, विनम्रता, विनम्रता, विनम्रता। अब वो जगह कहीं थोड़ा गुस्सा वाला मन रही त, "ते काबर हाथ पांव जोड़त हस जी?" अइसने नइ होथे का? आमतौर पे होथे, "ते काबर बार-बार हाथ पांव जोड़त हस?" भाई, प्रतियोगिता रखे रहिस, टूट गे वो तो, ओकरे बाद प्रतियोगिता रखे रहिस हे। त लक्ष्मण जी महाराज खड़े होगे। अउ हमर गुरुदेव कथे, कोन? रामायणी जी महाराज कथे, लक्ष्मण जी डंडा ए, है ना? लक्ष्मण जी कोन ए? डंडा ए। याद रखना भाई। अउ डंडा सुधारे के काम करथे। अब राम जी कोन ए? वो झंडा ए। लक्ष्मण जी कोन ए? डंडा ए। अउ राम जी कोन ए? झंडा ए। तो देखो, ये दोनों के संवाद कतका बढ़िया सुंदर हे। अब आओ, एक भजन के अंतराल लेथन, अउ भजन के बाद आप सब ला बड़ा ही सुंदर पावन प्रसंग लक्ष्मण जी और परशुराम जी के हे, है ना भाई? ओला बताबो बड़ा ही भाव के साथ में एक भजन के बाद। बोल सियावर रामचंद्र की जय। सियावर राम, राजा रामचंद्र की जय। का जादू डारे रघुराई, ओ, का जादू डारे रघुराई, भगती म तोरे राम जीव के उद्धार मोरे, भगती म तोरे राम जीव के उद्धार मोर। जिनगी पहागे लेवत तोरे नाम, का जादू डारे रघुराई। का जादू डारे रघुराई, ओ, का जादू डारे रघुराई, भगती म तोरे हावे जीव के आधार राम, भगती म तोरे हावे जीव के आधार राम, जिनगी पहागे लेवत तोरे नाम, का जादू डारे रघुराई, ओ, का जादू डारे रघुराई, भगती म तोरे जीव के आधार राम, भगती म तोरे जीव के आधार राम, जिनगी पहागे लेवत तोरे नाम। तहीं मोर सांस, तहीं धड़कन, मन तो नहीं तुम्हारे गाई भी भजन। तहीं मोर सांस, तहीं धड़कन, मन तो नहीं माने गाई बिन भजन। मन मा समाए तैं, दुख बिसराए तैं, मन मा समाए तैं, दुख बिसराए तैं, जिनगी पहागे लेवत तोरे नाम। का जादू डारे रघुराई, ओ, का जादू डारे रघुराई। डोंगरी पहाड़े गिरे झरना, तोर चरण मा लिखे मरना। डोंगरी पहाड़े गिरे झरना, तोर चरण मा लिखे मरना। मति मोर हरा गे हे, भक्ति मा गे हे, मति सब हरा गे हे, भक्ति समा गे हे। लेवत हँव प्रभु दिन तोरे नाम। का जादू डारे रघुराई, ओ, का जादू डारे रघुराई। भक्ति म तोरे राम, जीव के आधार मोर। भक्ति म तोरे राम, जीव के आधार मोर। लेवत हँव दिन रात तोरे नाम। का जादू डारे रघुराई, ओ, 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 का जादू डारे रघुराई। का जादू डारे रघुराई। लखन सिया राम चंद्र की जय। मानस के प्रेमी श्रोता समाज, लक्ष्मण जी डंडा हे तो राम जी झंडा हे, है ना? थोड़ा सा और पीछे जाथन कथा में, जब जनक जी कहत रहिस हे, ये धरती ह वीर से विहीन हो गे, ये धरती में कोई नहीं हे का ताकतवर, जे मैं प्रण करे हों तेला पूरा कर दे, है ना? लगथे अब पूरा ये धरती वीर से विहीन हो गे। आओ, तब लक्ष्मण जी खड़े होइस। क्या बात करते हो राजा जनक, ऐसे कैसे बोल दिए कि ये धरती विहीन हो गई है वीरों से, है ना? रघुकुल मणि, रघुकुल तिलक, भगवान राम, बड़े भैया बैठे। तो भैया पहली झंडा हो, झंडा पहली थोड़े खड़ा हो जाही गा। डंडा में भाई झंडा लगे रहिथे, जब डंडा खड़े होथे तब झंडा का होथे, लहराथे। देख लो। तो लक्ष्मण जी सबसे पहली खड़े होइस। अच्छा, यहाँ विनम्रता पूर्वक भगवान राम सबसे पहली आगे। अउ एकर सेती आए रहिस हे, कहीं मैं नहीं जाहूँ अउ लक्ष्मण डायरेक्ट अउ चल दिस। अउ वो डर्रात रहितिस, छह फेर हो गे। अब लक्ष्मण जी उठ गे, भैया, ये साधु बरोबर दिखथे, फरसा ल धर के आए हे, ये साधु हे धुन लड़ने वाला हे, साधु ला शोभा नहीं दे, है नहीं भाई? लक्ष्मण जी महाराज खड़े होकर के परशुराम जी ला कथे, सुनि मुनि बचन लखन मुस्काने, बोले परसु धरही अपमाने। बहु धनही तोरी लरिकाई, कबहु न असि रिस कीन्ही गोसाई। गोसाई। साधु महाराज, हे गोसाई, हमन तो लड़कपन में, बचपना में अबड़ अकन धनुष तोड़े हन। अउ लइकापन में रबे ना, त उसने उतलइल होथे जी। ते नानचुन लइका रामायण सुनही कबे, साधु संत बरोबर, वो रामायण सुनही हुए। कैसे? ए, रामायण सुनबे? त लइका तोरे रामायण सुनही, ओकर लड़कपन हे अभी। हैं? इहाँ सुने के लइक मन हन नहीं सुनत हे बैठ के। आप मन निकाल भाई, हर गाँव के बात हे। हव। नहीं त आएगा। चे छट्ठी रामायण पढ़त हस, ओती माईलोगिन मन घर भीतरी, लुगरा देख। ले। छट्ठी रामायण में, ये रामायण पढ़ते जगह ते चुपचाप भात खाए तो बैठ न जी। हैं? अब अच्छा ते 2-3 घंटा पढ़, गाँव के बारे में बता भाई। आप बाहर जाए रहे त तो देखी पैसा में लगा है कि के। गाँव गँवई वाला। पढ़त हस, पढ़त हस, पढ़त हस। आरती लानबे जी साहू। ले न, ले न एक कन। पढ़त हस, पढ़त हस, ते पढ़बे। गाँव ठेका ले हस, ते नहीं पढ़बे जी। अब एको झन सुनइया आही, दू चार पैसा आही, कबे त नहीं आए। हाँ, वो खुसरे खुसरे छे जी। अउ दूनों समधी बखरी दान हे, पैरावट दान। डिस्पोजल खोजत हे। बोलो लखन सिया रामचंद्र की। अब बतान भाई, अच्छा ते 3-4 घंटा पढ़े के बाद ना आरती धर के लानो हो अब, हाँ हो। त दू चार झन आथे, सगा मन हगा। अई कतकी अकन पढ़े होगा? ओतके बेर ना इतना गुस्सा लागथे। कतकी अकन? तोर तो उहाँ गोठ के मारे धरत नहीं हे, समधिन संग खुसरे हस तेहा भीतरी में, लुगरा देखत हस वो, हैं? रामायण सुनते त लइका के नाम से रामायण रोज रोज थोड़े होही भाई। त ये ऐसे समस्या हे गा। अच्छा, गुस्सा के बारे में बता, त गुस्सा कहाँ करना चाहिए, कतका करना चाहिए? काबर ये जगह गुस्सा वाला बात चलत हे, क्रोध वाला बात चलत हे। अउ क्रोध ला सियान मन अच्छा बताथे। कब? जब कम हे तब भाई। अब एकदम उपराहा ते गुस्सा करत हस, है नी? एक झन आदमी हा हंसिया धरिस गा, अउ चल दिस कांदी लुए बर। घर के लोग लइका मन बूता करे ना काम, चार झन लइका, लेकिन कोई मतलब के नहीं। हाँ, चार झन बेटा कौड़ी ना काम के। आओ। ओ सियान ह धर लिस हंसिया ल, जाए मन ह फोकट रे। आओ, चार चार झन लइका हे तभो ले। लुवत हे कांदी, लुवत हे, लुवत हे, लुवत हे, गुस्सा म गा, त गारी देवत हे सियान मन के, उसने बूता पैरा लाने जाथे तभो ले, है नी? कोई मतलब के नहीं हे, मिही च बूता करत हों, इहाँ सियान हो गे हों, लुवत, लुवत हे। पसीना छूटिस गुरुजी, अउ माछी मन झूमिस। अब बेचारा के पसीना छूटत हे कि अउ शर्ट वर्ट पहिने तेल हेर दिस, अपन बनियान पहिने लुवत हे। अच्छा, जब पसीना करिस, अउ माछी झूमे, लेकिन बाकी मन के सका एक ठन माछी अतका जिद्दी रहय, जे ओकर नाखे में बइठे। है, ओकर नाखे में बइठे, टिप नाक में बइठे। अब धांव धांव कतका खेदही गा, एती कांदी लुवत हे, बूता करत हे, डिस्टर्ब होथे, है नी? गुस्सा में ए माछी ला मारहूं रे किस, है नी? जइसे नाक में बइठिस, जे हाथ में हंसिया धर रहिस, चक ले मारिस, कइसे नी मरबे कथे। माछी उड़िया गे, नाक ह कटा गे। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। ते गुस्सा कोई काम के बा? हैं? नाखो कटा जाना, माछी उड़िया जाना। अरे माछी मरतिस त एक घांव समझ आतिस, चल नाक भले कटाइस रे मोर, लेकिन माछी तो मरिस। अब गांव भर ओला नकटा कहाय जी। नकटा? या। एद गा नकटा ल चाहा दे दुकाई, ओकर दिमाग खराब हो जाय। हव, देख, जे चीज वाजिब में हमर जो कमी रथे, ओला कोई बोलथे ना, त अच्छा नहीं लागेगा। हव, तब वो बेचारा ल गुस्सा लागे जी, घर के मन घलो, नकटा आगे गा भात खाय। ए यार, गांव भर मोला नकटा कहाथे, क्या किया जाए किहिस। हव, एक झन साधु करा गिस। हाँ। वो साधु ह पूरा नाक ले अइसे करके चंदन चोवा लगाए रहय जी, भद भद ले। वो साधु ल देख के ओकर दिमाग में, हाँ, बबा ल देखेंव त समझ आगे किहिस। पाँव परिस साधु के, तुरंत आगे, नी पूछिस ओला। ओकर चंदन चोवा ल देख डरिस। मैं भी करूंगा किहिस। हाँ, अब ये नाक ले पूरा लेगिस ओहा। हाँ, अब वो चंदन चोवा लगिस तहन मेकअप होगे जी। अब गांव के मन तो जानत हे, ते कतको चंदन लगास, हैं? अरे भैया, ते कतको टोपी लगास, गांव के मन तो जानत हे, चेंदवा च हे कहिके। बोलो सियावर रामचंद्र की। एक ठन बात हे गा, हैं? गांव म जानहीच नहीं जी। त अब देख, एक ठन बात हे, ओला गांव के मन बावा बन गे, तभो ले ओला कहय जी, ए नकटा बावा आत हे रे। अब ओकर अउ दिमाग खराब होगे, अरे चंदन चोवा भी काम नहीं करत हे यार, गांव ला छोड़ना पड़ही किहिस। हव, अब गांव ला छोड़ के अपन एक ठन अलग जगह बना लिस भांठा में। हव, अब भांठा में बनई त एके झन रहय त ओला अच्छा नहीं लागे जी, एके झन आदमी रहय त एकल्ला रहे त अच्छा नहीं लागे। एक झन आदमी आइस, हाँ, बाबा जी को प्रणाम करथे, काय? कइसे बाबा चंदन चोवा लगाय हस, लेकिन तोर नाक कटा गे हे कस लागत। अच्छा, ते नकटा बाबा हरस ना? हाँ, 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 मैं सुने हूँ जी। हव, बलदेवपुर गे रहेंव त उहाँ के मन गोठियात रहिन, नकटा बाबा आथे अब कभू कभू अइसे। ते नकटा बाबा हस ना? अरे मरना हे यार। ते नाक कइसे कटा गे गा? त ओला कतका बताही, हंसिया म मिही काटे। त दिमाग लगाइस ओहा गुरुजी, कइसे? देख बाबू रे, मोला भगवान के दर्शन नहीं हो पात रहिस। ये छेंके हे नाक, नाक ह छेंके। अच्छा, तहन नाक ला काटे तहन दिखिस भगवान? तब जी, मैं काबर रथों परिवार ला छोड़ के ये जगह, बाबा काबर बने हों मैं? नाक काटे ल भगवान के दर्शन होथे बाबू, यकीन नहीं होही तो नाक ला काट के देख किहिस। अच्छा, अइसे किहिस, महूं काटूंगा, अइसे किहिस। अउ हंसिया ल धर के नाक ला काट लिस। महाराज, बाबा, नकटा बाबा, काय? भगवान तो नहीं दिखिस गा? अरे यार, धीरे से होही, ते चंदन चोवा लगा के मोरे जगह रह ना, इसने तुरंत मिल जाही जी। अब बेचारा चंदन चोवा लगा के अब दू झन होगे गा, है नी? एक हफ्ता बीतिस कथे, मोला भगवान दिखबे नहीं करत हे गा, ते मोला ठगे हस का? अरे, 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 नहीं दिखे बाबू, मैं एके झन रहेंव तेकर सेती एक झन अउ नकटा हो जाही के। अच्छा, अब कइसे किया जाए? एक काम करथन ना, नकटा के समूह बनाथन। नकटा के समूह बनाथन। अब वो जेला पाए प्रचार चालू कर दिस, सब नेटवर्किंग वाला जी, ते दू झन बना, ते दू झन, दू झन, दू झन वाला। टारगेट दे दिस ओमन ला, एक महीना में 3000 नकटा। अउ नकटा के पूरा आश्रम बन गे। नकटा च नकटा, जेती देखते तेती नकटा च नकटा, घूमत हे तरिया म नकटा। हव, सब डहन नकटा च। त सब अब्बड़ अकन नकटा हो जाही, कोन जादा हे करही गा? भाई, एक झन के मान लो, सींग जागे हे बलदेवपुर में, त ओला हाँसही सब कोई, लेकिन सबे कोई के सींग जागतिस त कोन हाँसही? अइसे होगे गा, त एक झन पढ़े लिखे आदमी हे। ये का होत हे जी, पूरा नकटा होत हे, हैं? पूरा, ये पूरा क्षेत्र भर नकटा होगे भाई, नकटा के संख्या बढ़ गे। आ तहूँ होके देख ना, त ओकर दिमाग आइस, देख भाई, एक झन ला अइसे पकड़िस, ओला कथे, "देख बाबू, सही सही बता, नहीं तो मैं तोला थाना में भर्ती करहूँ मैं। नाक कटाए तोला भगवान दिखिस धुन नहीं दिखिस?" हाँ, वीडियो कैमरा वाला ल मंगवाइस, सब सही सही बता, पूरा न्यूज डालहूँ अभी। कथे, "नहीं दिखे गा, ए जतका नकटा हे ना, ते मन ला कोई भगवान नहीं दिखे।" बोलो लखन सिया रामचंद्र की। है ना? तो ये अंधविश्वास के पाछू मत जाओ। क्रोध ओतकी सीमित हे, जतका दुरिहा ल हम कर सकथन, है ना भाई? लक्ष्मण जी महाराज कथे, अगर साधु हस तो साधु के अर्थ का हे? जे अपन आप ला साध डारे हे, काम, क्रोध, मद, मत्सर, सब चीज ला साधे हे, तेला कथे साधु भैया, है ना? तो ये साधु ह क्रोध करत हे, गुस्सा करत हे, हैं? समझ नहीं मिलत हे। बचपन में हमन तो कई ठन धनुष टोरे हन महाराज, है नी? ओतका बेर ते गुस्सा करे बर काबर नहीं आए? लक्ष्मण जी महाराज उठ के कहाथे, तब परशुराम जी बोले, रे नृप बालक काल बस। अरे राजा के पुत्र, रे मतलब रे, रे तो कबे गा, है नी भाई, अपन से छोटे ल हमर रेच कथन। रे नृप बालक काल बस, ए बालक, राजा के बालक, राज के पुत्र, है नी? ते काल के बस हे तोर बुद्धि ह, विवेक ह। बोलत तोही न संभार, ते संभाल के बोल नी पात हस, होश नी हे तोला। परशुराम जी के संवाद हे। धनु ही सम त्रिपुरारी धनु। अरे वो धनुष अलग रहिस हे जे तोड़े ते हा, है नी? वो धनुष ये धनुष के तुलना करबे जी ते हा जी, नहीं हो सके। ये धनुष ह शिव जी के धनुष हे। विदित सकल संसार। संसार। पूरा संसार जानथे कि शिव जी के धनुष हे, जे शिव जी के धनुष ला महाराज दशरथ है नी, प्राप्त करे रहिस, ओकर पूजा करत रहिस हे। आवव, आगे का होत हे एक भजन के बाद। बोल सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र की जय। तोर गुरतुर बोली ह राम मोरे मन ला मोहि डारे। तोर मोहनी मूरतिया राम हिरदे ला बान मारे। तोर मीठे मीठे बोली ह राम मोला घायल कर डारे। आजा मोरे राघव, आ, आ, आजा मोरे राघव, आजा मोरे राघव, आ, आ, आजा मोरे राघव। तोर मोहनी मूरतिया ह ना, हिरदे ला बान मारे। तोर मीठे मीठे बोली ह ना, मोला घायल कर डारे। तोर नैना कटारी ह राम, हिरदे ला बान मारे। तोर मुच मुच हंसी ह राम, मोला घायल कर डारे। आजा गा मोरे रामा, आजा गा मोरे रामा, आजा गा मोरे रामा, आजा गा मोरे रामा। तोला देखे बर मोर राघव, नैना तरसत रहिथे ना, नैना तरसत रहिथे। एक झलक तोर पाए बर हर चोला तड़पत रहिथे ना, चोला तड़पत रहिथे। आजा गा मोरे रामा, आजा गा मोरे रामा। तोरे नैना कटारी ह ना, हिरदे ला बान मारे। तोरे मीठे मीठे बोली ह ना, मोला घायल कर डारे। तोरे मुच मुच हंसी ह ना, मोला घायल कर डारे। तोरे हंसी ठिठोली ह ना, हिरदे ला बान मारे। आजा। प्रभु तोरे रूप के मैं दीवाना हो गयो ना। का जादू डारे तैं मतवाला हो गयो ना। का जादू डारे तैं दीवाना हो गयो ना। लखन सिया राम चंद्र की जय। परशुराम जी बोले कि हे लक्ष्मण, हे राजा के पुत्र, ये कोई अलवा जलवा धनुष नहीं होय। अब देखो, सबकी विशेषता अलग रथे भैया। ये जो शिव जी के धनुष हे, जेकर नाम हे पिनाक, है ना? ये जो धनुष हे, ये कोई सामान्य धनुष नहीं होय बालक। सोच समझ के बात करो। जैसे हम कोई जगह में जाथन, कोई भी चीज ला देख लेथन, सामान्य तौर पे ओला आंक लेथन, अच्छा, ठीक है, ठीक है। भैया, गाड़ी के चक्का के नानचुन खीला घलो महत्वपूर्ण रथे, आप सब जानत हो, है ना? बड़े बड़े चक्का दिख जाथे हमन ला, है ना? गाड़ी में लगे हुए बहुत चीज दिख जाथे, लेकिन वो चक्का ला रोक के राखथे, तेकर खीला ह बहुत जरूरी है। बोलो सियावर रामचंद्र की, है ना? अगर वही खीला नहीं लगे रही, चक्का अलग अलग हो जाए। हाँ। घर में हमर बड़े बड़े अपन ऊपर में बिल्डिंग बनात हस, ओला देखी आदमी, "वाह, क्या सुंदर बनाए हस साहू जी, मस्त है साहू जी," है ना? अउ बनाबे, हाँ, अभी तो दू मंजिल अउ बनही गा। लेकिन वो बोहे हे, जेला कथे नींव, है ना? वो अच्छा दिखत हे, मार्बल ह, टाइल्स अच्छा दिखत हे। अब वो नींव ह के ह थोड़े अच्छा दिखही गा, बड़े बड़े बुलडोजर हे, लेकिन महत्वपूर्ण वही हरे, है ना? महत्वपूर्ण वही हरे। भगवान राम जी ला परशुराम जी के सामने आए से पहिली एक बात पता रहिस हे कि मोर, काबर ये एके ठन ये कइसे लीला हे जेमे दो ठन ओकर रूप हे साकार, 24 अवतार में से, है नहीं भाई? ये दो जो अवतार हे परशुराम जी के और राम जी के, ये दोनों के मिलन होय हे, अउ कोई दूसरा जगह अइसने संभव नहीं होय हे। ये दोनों जगह होय हे, भगवान राम और परशुराम। लेकिन परशुराम जी महाराज कहिथे, नजरिया बदल जाथे। कइसे नजरिया बदल जाथे, मैं आप सब ला बता दे, एक छोटे से उदाहरण देखो। अगर हमन ला गुस्सा आत हे, जोरदार गुस्सा आत हे, हाँ, तो गुस्सा आथे ना, तो कोई नहीं गुने आदमी, गुस्सा आथे तो मतलब बड़े से बड़े ओकर घर के भी आ जाही, तब वहू ल फेंक दिही वो। हाँ, एक अहंकार के नशा। जब आदमी ला अहंकार आथे, बहुत बड़े हो गए हो, बहुत महान हो गए हो, मोर तो सब सम्मान करत हे, अरे मोर माला चढ़ात हे, मोर ऊपर फूल छींतत हे, मोला वो, वो कथों गा, ऐसे वाला हो गए, तो ओला ज्यादा अहंकार हो गए। अब अहंकार के कथा यहूच में नारद जी ल होय रहिस हे, रूप के अहंकार, विश्व मोहनी तोड़िस ओला, है ना? ये अहंकार, आँखी में एक प्रकार के पर्दा लग जाथे, त हमन ला जे सामने में जो चीज हे ना गुरुजी, वो दिखे नहीं, बस अतकी हरे वो अहंकार के। या फिर नजर कम हो जाथे, मान के चला। एक झन किसान ह बइला ले ल गिस गा। हाँ, पहिली सब कोई, सबके घर में बड़े बड़े बइला रहाय, गाड़ी बइला फांदे, बेलन फांदे, सब नंदा गे, आप सब जानत हो, है नी? हार्वेस्टर आगे, ट्रैक्टर आगे, हर चीज आगे, नावा नावा मशीन आगे। पहिली बइलच में काम चले, भैंसा राखे रहे, बइला राखे रहे। किसान ह नावा नावा बइला लानिस एक जगह लेके, अउ दौरा कानपुरिया बइला, सादा सादा गो, एकदम नंदिया बइला कस दिखत रहा। हाँ, ए देहे पाँव मस्त, एकदम मस्त बइला, धाकड़ बइला। लेकिन बेचने वाला के जी अखरत रहा, में एला बेचत हों कहिके। काबर? जेकर जतन करे रबे ना, जेला पोसे रबे, जेला दुलार करे रबे, मया करे रबे, चाहे वो कहीं होय जी, मनखे कोई भी जीव होय, ओकर ऊपर मया लग जाथे, अट्रैक्शन हो जाथे, है ना, मया हो जाथे। तो बइला ल बेचिस मजबूरी में, ओला कथे लेने वाला ला, "देख भैया, मैं एला मस्त खवा पिया हों, है ना, ते लेगबे त कोई कमी मत करबे, बढ़िया समय समय में खाना पानी, दाना पानी, हर चीज देत रबे। बइला के शरीर टूटना नहीं चाहिए, मैं बीच में देखे बर आहूं या ते आ जाबे मोर से मिले बर।" लेके लानिस गुरुजी मस्त, है ना? अपन नौकर ला कथे, "रे, ए नौकर," कथे, "काय मालिक?" "बढ़िया खाना वाना समय समय में ला देबे, जो भी हे, है नी भाई, पैरा भूसा, पसिया सब देबे, कमी नहीं रहना चाहिए।" "हाँ मालिक।" अब नौकर बात मानिस जी, बढ़िया रोज के दे ओला, है नी, रोज के जो देना हे तेला दे, पैरा दे, भूसा दे, पसिया दे, समय समय में घर के भात वात घलो बच जाथे, खिचड़ी खवाथन, वइसने वाला घलो दे। बइला खाबे नहीं करे गा। एक दू दिन नौकर देखिस, हो सकथे नवा जगह आए हे, अपन मालिक ले छूट के चिन्हे नहीं होही, है ना, त नहीं खांव कहत होही। एक हफ्ता होगे, बइला मन कुछु नहीं खाइस, पकती पकती मन दिखे लग गे, है ना, सुखा गे खेड़ खेड़ ले बइला मन ह। हाँ, मालिक कथे, "ए नौकर।" "काय मालिक?" "ते कइसे जतन करत हस रे बइला मन के रे? देखत हों दिनों दिन सुखात हे, अउ खेड़ खेड़ ले दिखत हे आज रे, एक हफ्ता नहीं होए हे दे, लगभग लगभग हमन ला लाने 15 ही नहीं होए हे।" "नहीं मालिक, मोला समझ नहीं मिले, ये सब ला देथों मैं तो गा, पैरा देथों, भूसा देथों, पसिया देथों, हैं? अब का चीज के कमी हे, देख ले भाई, पूरा पैरा माढ़े हे, भूसा माढ़े हे।" नौकर के बात ला सुन के वो मालिक कथे, "नहीं, नहीं, मोला जाना चाहिए," किहिस, "जे बइला बेचे हे तेकर करा जाना चाहिए।" अब बइला बेचे हे तेकर करा आइस, अब ओला कथे, "भैया, ते काय खवात जी? हैं? मोला समझ नहीं मिलत, मैं तो वहू खवात, सब चीज खवात गा, मोर घर में कोई कमी नहीं हे, पैरा हे, भूसा हे, पसिया हे, सब चीज, लेकिन काबर नहीं खात हे तोर बइला, मोला समझ नहीं मिलत।" अब बताइस, वो पैरा भूसा सुनिस कि समझ गे बेचने वाला, है ना, जे बेचे रिहिस बइला ल ते समझ गे। "ए भैया," कथे, "काय?" "मैं तोला एक ठन उपाय बताथों, सब खाही।" "का?" "सब खाही।" "कइसे जी?" "तोला ना फैंसी दुकान में जाना हे, अउ बढ़ई टोला में फैंसी दुकान हे, है नी भाई, उहें जाबे ठीक चौक में, अउ बड़े बड़े प्लास्टिक के चश्मा लेबे।" "बड़े बड़े प्लास्टिक के चश्मा?" "हाँ।" "त मोला चश्मा नहीं लगे हे गा।" "अरे नहीं गा, तोर बर नहीं होय, एक जोड़ी लेबे, दुनों बइला ल पहिराए बर।" "अच्छा, तोर बइला मन चश्मा पहिनथे जी?" "हाँ।" "ते पहिनाबे त भाई, लेकिन शर्त ये हे, चश्मा के कांच ह हरियर रहना चाहिए। हाँ, हरियर कलर के रहना चाहिए कांच ह।" हाँ। "ठीक, ठीक, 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 हाँ।" अब आइस उसने बढ़ई टोला में बढ़िया लीस, फैंसी दुकान में गिस, "दे भैया, बड़े बड़े चश्मा दे, जतका बड़े हो सके वइसने चश्मा दे।" अइसे कथे, फैंसी वाला कथे, "अइसे, बढ़िया, ठीक हे।" दे दिस दू ठन बड़े बड़े चश्मा, हरियर कांच के। लानिस अपन घर में किसान, दुनों बइला के आँखी में पहिना दिस। अब दुनों बइला के आँखी में पहिनाइस, अउ पैरा ला आघू में देखिस, तहन बइला मन जो खाए के चालू करिस गुरुजी। ए बोबा, झन पूछ गा। एक हफ्ता ल भुखाए रथे, जइसे उपास रथे दाई मन, त कइसे खाथे, तीजा ला फरहार करथे तिसने। अउ हमू मन एको दिन उपास रथन, खेत ले आथन, है नी, दुबज्जी आथन, एको कन नी खाए रहन, त कइसे खाथन? टूट पड़ो। अइसने खाइन गा दू बोझा पैरा सफाचट। एक एक बोझा तमका के खाइन मन ह निस निस ले। अब बइला मन ह आराम से तहन। अब वो कथे ओकर समझ नहीं आत रहय, ये चश्मा लगाई त कइसे खाथे, चश्मा में का खासियत हे कथे। अपन लगा के देखिस चश्मा ला, मालिक हे गा। अब जइसे लगाइस ना, ये जइसे लट्टू दिखत हे हरियर, अब मैं बिना चश्मा घलो हरियर दिखही। लेकिन ओमे का लगे हे, कांच का हे, ओकर कलर का हे, हरियर हे। ओकर अंदर में बरत ते उसनेच हे, जइसे ओकरो में बरत हे वइसने, करंट ह, तार ह, वइसनेच बरत हे, जइसने बरथे। लेकिन वो कांच के सेती हरियर दिखिस। अब किसान समझ गे, बाबा, ये कांच के सेती पैरा ह घलो कांदी बरोबर दिखत हे। बोलो लखन सिया रामचंद्र की, है ना? ये पैरा घलो कांदी बरोबर दिखत हे। एकरे सेती बइला मन नी खात रहिन रे, ए मन कांदी खवइया ए बेटा, जा कांदी लुके लान, या फिर इच ला चश्मा लगा खवा दे कि। बोलो सियावर रामचंद्र की जय। शायद ही शायद हमर आँखी में कोई ना कोई अइसे पर्दा रथे या फिर अंधियार रथे, हमर आँखी में कोई धूल रथे, जब हमन ज्ञान रूपी चश्मा लगा लेथन ना, ते अहंकार रूपी, हाँ, जो हमन ला वो पैरा दिखत हे, ते हरियर दिखथे। तो ये मोर कहे के भाव रहिस हे। अब देखो, लक्ष्मण जी महाराज जो समझाए के तरीका हे, गुस्सा से गुस्सा ल नहीं शांत करे जा सके, है ना? अउ संत मन कथे बड़ा सुंदर भाव से। आवव, एक भजन के बाद आप सब ल सुनाबो आगे के कथा। बोलिए सियावर रामचंद्र की जय। जय। कोई किसी को चाहे तो तो क्यों गुनाह समझते हैं लोग। कोई किसी के खातिर तरसे अगर तो हंसते हैं लोग। ये बेगाना आलम है सारा, यहाँ तो न कोई हमारा। दर्द न जाने और पत्ता पत्ता बूटा बूटा, हाल हमारा जाने क्या। पत्ता पत्ता बूटा बूटा, हाल हमारा जाने पत्ता पत्ता। का तैं मतौना, का तैं मतौना, का तैं मतौना, का तैं मतौना। संझा के बेरा, ओ, संझा के बेरा चिरई चिहुके, मन हिरदे मा मोरे राघव, मोर मन झुमरे हो, का तैं मतौना। का तैं मतौना, का तैं मतौना खवाए रामा मोर, का तैं मतौना खवाए राघव मोर। मैं तोर हो गेंव राघव, तैं मोर हो गे ना। मैं तोर हो गेंव राघव, तैं मोर हो गे ना। का तैं मतौना खवाए रामा मोर, का तैं मतौना खवाए रामा मोर। मैं तोर हो गेंव राघव, तैं मोर हो गे ना। मैं तोर हो गेंव राघव, तैं मोर हो गे ना। का तैं मतौना। टूटहा मंदिर म कलश नइये, टूटहा मंदिर म कलश नइये ना। तोला देखत हावंव राघव, दरस नइये ना। तोला देखत हावंव राघव, दरस नइये ना। टूटहा मंदिर म कलश नइये ना, टूटहा मंदिर म कलश नइये ना। तोला देखत हावंव राघव, दरस नइये ना। तोला देखत हावंव राघव, दरस नइये ना। का तैं मतौना। पनीर पिए रे पियत भर ले, तोला छोड़ंव नहीं राघव जियत भर ले, तोला छोड़ंव नहीं राघव जियत भर ले। पनीर पिए पियत भर ले, पनीर पिए पियत भर ले, तोला छोड़ंव नहीं राघव जियत भर ले, तोला छोड़ंव नहीं राघव जियत भर ले। गौतम तो ना। पहाड़ी पर्वत ले गिरे ले झरना, पहाड़ी पर्वत ले गिरे ले झरना, तोर चरण मा मोरे राघव लिखे हे मरना, तोर चरण मा मोरे राघव लिखे हे मरना। पहाड़ी पर्वत ले गिरे ले झरना, पहाड़ी पर्वत ले गिरे ले झरना, तोर चरण मा मोरे राघव लिखे हे मरना, तोर चरण मा मोरे राघव लिखे हे मरना। आतय मतौना, आतय मतौना खवाए राम मोर, आतय मतौना खवाए राम मोर, तैं मोर होगे राघव, तैं मोर होगे ना, मैं तोर होगे राघव, तैं मोर होगे ना, तैं मोर होगे राघव, तैं मोर होगे ना, तैं मोर होगे राघव, मैं तोर होगे ना। का तैं मतौना। लखन सिया राम चंद्र की जय। भगवान के रूप ला देख करके तो सब सम्मोहित रहिस हे, लेकिन परशुराम जी के हृदय में जो धनुष के प्रति ममता रहिस हे, अहमता रहिस हे। देखव, एक ममता, एक अहमता, ये दो चीज हे। जब हमर कोई प्रिय चीज रथे गुरुदेव, जैसे हमन एक आध ठन शर्ट ला अबड़ पहिनथन, अबड़ प्रिय रथे भगवान के संग, हाँ, मतलब एकदम ओकर जी छूटे टाइप से पहिन देथन वो कुर्ता के। हाँ, कई ठन रथे न गा, शर्ट ह रथे, प्रिय रथे, एक आध ठन मोटरसाइकिल अबड़ प्रिय रथे, मतलब कई पुराना चीज ह, कई खिलौना मन लइका मन ला बड़ प्रिय रथे, ओला बड़े बाढ़ के ही, मतलब बढ़ के, बड़े हो जाथे तभो राखेच रथे, ओहा संजो के रखे रथे। जैसे माता मन ह, है नी, महतारी के दिए लुगरा ल संजो के राखे रथे, है ना? महतारी के दिए कोई गहना ल संजो के राखे रथे, एला हमर दई दे हे, एला हमर बड़े बहिनी दे हे, एला मोर भाई दे हे, है ना? ये प्रिय रथे। ऐसे ही शिव जी जो संजो करके रखे रहिस हे, अउ परशुराम जी महाराज के वो स्वाभाविक हे, वो स्वभाव हे, धनुष के प्रति ओकर एक सम्मान हे, आदर हे, ममता हे कहना चाहिए। और जब वो चीज टूट गे, लइका खेलत खिलौना, फुग्गा खेलत लइका फट ले फोर देबे ना, हैं? लइका कल्हर कल्हर के रोही भगवान के संग, मोर खिलौना ल तोड़ दे, मोर फुग्गा ल फोर दे कहिके। हव। तो स्वभाव से हमर ओकर ऊपर का हो जाथे? ममता हो जाथे। एकर सेती अब वो टूटे के बाद में परशुराम जी आ करके वहां जो भय देखात हे, और स्वाभाविक हे भय देखाना, काकर हिम्मत हे, लेकिन लक्ष्मण जी महाराज, जेकर हमन चर्चा करत रहे पूर्व में बताए में हे, लक्ष्मण जी डंडा हे और भगवान राम जी झंडा हे। अब दोनों के बीच में संवाद चलत हे, लेकिन लक्ष्मण जी के कहना हे, बचपन में हमन जे धनुष तोड़ेन छोटे छोटे, तो ओ समय गुस्सा करे बर काबर नहीं आए, ते कति घटना हे। तो लक्ष्मण जी शेषनाग हे, अउ पृथ्वी माता ला अपन थन में उठाए। अइसे हमर सनातन धर्म, वैदिक धर्म में, ग्रंथ में हम सब पढ़थन, भागवत कथा म पढ़थन, है ना? शेषनाग लक्ष्मण जी महाराज जब बालक रहिस हे, तो माता पृथ्वी, है ना, एक समय आश्रम ले गिस ओला। कहाँ? आश्रम, जिहाँ बहुत सारा धनुष रहिस हे, है ना? अउ वो आश्रम काकर जानथो? वो आश्रम उही परशुराम जी के ही आश्रम हरे। हाँ, है ना? वही जमदग्नि ऋषि के। लेकिन परशुराम जी आश्रम में नहीं रहिस। अब लक्ष्मण जी वहां जाकर, अब परशुराम जी का करे पता हे? छत्री मन ला मारे, छत्री मन ला मारे, अउ छत्री मन के जो ही धनुष हे, जो भी हे, अस्त्र शस्त्र, ओला लान के आश्रम में रख दे, है ना? काबर कि शस्त्र के पूजा होना चाहिए, अपमान नहीं होना चाहिए। हाँ, अब वहां जाकर के बालकपन में लक्ष्मण जी ह धनुष ला तोड़े रहिस, पृथ्वी माता के साथ जाकर के। तो उही बात ला लक्ष्मण जी महाराज कहत हे कि बचपन में हम तो बालकपन में कई ठन चीज ला तोड़े हन, लेकिन ओतका समय गुस्सा करे बर काबर नहीं आए महाराज? अभी तो ये जे पुराना हो गे रहिस हे, जीर्ण हो गे रहिस हे, यही धनु पर ममता के ही हेतु। ये धनुष के ऊपर आपके ममता क्यों है, काबर हे, बता न महाराज। तो देखो, परशुराम जी कथे कि ये धनुष ह अलवा जलवा धनुष होय नहीं, मैं तोला बताए हूं। अउ दूसरा बात ये हे, जे जे धनुष तोड़े हस, वो धनुषी हे, धनुषी। जइसे भाई, बड़े चीज अउ छोटे चीज में अंतर समझथस गा, ये धनुष हे, अउ वो धनुषिया हे, धनुषिया, छोटे चीज ला। हाँ, धनुषिया। चुरू कथन एक ठन, चरू। जाथो महादेव जल चढ़ाए बर, छोटे रथे लोटा साइज के, ओला का कथन? चरू। अउ बड़े ल का कथन? लोटा। बड़े ल का कथन? लोटा। अब समझ में आ गे? हाँ, तो परशुराम जी यही बात ला कहना चाहत हे लक्ष्मण जी ला, जे ते धनुष तोड़े हस, वो धनुषी, धनुषी, छोटे चीज। अउ ये ह उसने नहीं हो, ये धनुष हे। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। जय हो। बस, अब लक्ष्मण जी महाराज के कहना हे, लखन कहा हँसि हमरे जाना, सुनहु देव सब धनुष समाना। समाना। का क्षति लाभ जून धनु तोरे, का क्षति लाभ जून धनु तोरे, देखा राम नयन के भोरे। परशुराम जी महाराज के बात ल सुन के लक्ष्मण हंस करके कथे कि हे देव, हमन तो सुने हन कि सब धनुष बराबर हे, सबके सम्मान होना चाहिए, पुराना हो गे रहिस हे, एमे हानि का होइस, लाभ का होइस, आप मन बताओ। अउ जे पुराना रथे तेला टूट जाना ही अच्छा हे भैया, सही ताय। पुराना हे, ओकर स्वाभाविक हे टूटना। जइसे घर के दरवाजा पुराना हे, ढकेला ढकेला टूट गे दरवाजा ह, है ना, पुराना हो गे रहिस जी, भाई पुराना चीज टूट गे त का हो गे, है ना महाराज? एमे तो लाभ ही होत हे, सबके लाभ हो गे, सबके कल्याण हो गे। राजा जनक के ओकर जो भाई ओकर जो करे रहिस हे, है नी भाई, वादा करे रहिस हे, ये पूरा भरे दरबार में जो घोषणा करे रहिस हे, प्रतिज्ञा करे रहिस हे, ओकर प्रतिज्ञा पूरा हो गे। अउ जब ये जन कल्याण के लिए होत हे, समाज कल्याण के लिए होत हे, तो एमे लाभ ही लाभ हे गुरुदेव। अइसे करके सुंदर दोनों के बीच बड़ा लंबा संवाद हे सज्जनों। अब धीरे धीरे हम आगे की ओर चलत हन, हमर समय के ओर, है ना, पूर्णता की ओर। ओकर पहली आप सब ला बहुत ही प्यारा हमर लोक गायक छोटे भाई टीकम पटेल जी के, है ना, आप सब YouTube के माध्यम से सुनथो, देखथो, मया देथो, दुलार देथो, उही में के कुछ बहुत चुनिंदा गीत ला आप सबके बीच में, थोड़ा कम शेष समय बचे हे, है ना, तो व्याख्या ला यहीं पे विराम देते हुए आवा वो गीत की ओर चलन। बोलिए सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र की जय। पावन भुइयां बलदेवपुर, जिहां भक्तिमय संगीतमय श्री राम कथा के पवित्र बेला हे, अइसन पवित्र भुइयां ला प्रणाम करथन। अभी भुइयां बर कुछ भाव रखथन। देख के बड़ा गदगद होइस अइसन गांव ला। भक्तिमय संगीतमय के संग हमर मानस के साथी मन सब जुड़े हे। अब अइसन गांव बर बस इही भाव हे। मोला मोहि डारे संगी, बलदेवपुर के मानस मंच मोहि डारे। मोला मोहि डारे दीदी, बलदेवपुर के मानस मंच मोहि डारे। रामायण सुनइया दाई दीदी मन मोहि डारे। हमर भूपेंद्र भैया के बोली वचन मोहि डारे। पानी रे पिए पियत भर ले। ये पानी रे पिए पियत भर ले। राम भजन झन छूटे, जियत भर ले मोला मोहि डारे। मोला मोहि डारे संगी, बलदेवपुर के धुर्रा माटी मोहि डारे। बलदेवपुर के मानस मंच मोहि डारे। बलदेवपुर के मानस सुनइया मोहि डारे। बस यही मंगलमय शुभकामना, नव साल के आप सब ला हार्दिक बधाई, शुभकामना के संग अंतिम भजन के साथ आप सबके संग विदाई। अब कुछ गीत यूट्यूब चैनल में आप मन हमर सुनथव, पसंद भी करथव, कुछ लोकगीत के श्रृंखला में आप मन हमर रखे भी हव, तो भाव ला आप ला समझते हुए एक छोटे से भाव, बहुत पुराना गीत, लोकगीत के संग आज के मानस मंच ला हम सब अंतिम विदाई दे। झुनकी तरोई रे भैया, ए राजा, झुनकी तरोई रे भाई। चलिए, मीठी मीठी ताली के साथ बहुत प्यारे। झुनकी तरोई रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। झुनकी तरोई रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। झुनकी तरोई रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। झुनकी तरोई रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। हाँ, झुनकी तरोई गोंदा फूल केरा बरवा, झुनकी तरोई रे भाई। झुनकी तरोई गोंदा फूल केरा बरवा, झुनकी तरोई रे भाई। झुनके झुनके तरोई रे भाई। बाली लगाबो गोंदा फूल केरा बारी मा, झुनके तरोई रे भाई। का रंग फूल रे संगी, राजा झुनके तरोई रे भाई। का रंग फूल रे संगी, राजा झुनके तरोई रे भाई। पीला रंग फूले गा भैया, राजा झुनके तरोई रे भाई। पीला रंग फूले गा भैया, राजा झुनके तरोई रे भाई। हाँ, का रंग फूल गोंदा फूल केरा बारी मा, झुनके, झुनके, झुनके तरोई रे भाई। का रंग फूल गोंदा फूल केरा बारी मा, झुनके तरोई रे भाई। झुनके तरोई रे भैया, राजा झुनके तरोई रे भाई। झुनके तरोई रे भैया, राजा झुनके तरोई रे भाई। हाँ, झुनके तरोई गोंदा फूल केरा बारी मा, झुनके तरोई रे भाई। हो रे, झुनके तरोई गोंदा फूल केरा बारी मा, झुनके तरोई रे। हो, झुनके तरोई गोंदा फूल केरा बारी मा, झुनके तरोई रे भाई। झुनके तरोई गोंदा फूल केरा बारी मा, झुनके तरोई रे भाई। प्रेम से बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। बोल शंकर भगवान की जय। प्रेम।